श्रीबटुक भैरव ब्रह्म कवचम् श्री गणेशाय नमः। श्री उमा महेश्वराभ्यां नमः। श्री गुरवे नमः। श्री भैरवाय नमः। भगवन् सर्ववेत्ता त्वं देवानां प्रीतिदायकं भैरवं कवचं ब्रूहि यदि चास्ति कृपा मयि। प्राणत्यागं करिष्यामि यदि नो कथयिष्यसि। सत्यं सत्यं पुनः सत्यं सत्यमेव न संशयः। इत्थं देव्या वच श्रुत्वा प्रहस्यातिशयं प्रभुः उवाच वचनं तत्र देवदेवो महेश्वरः। पाटुकं कवचं दिव्यं शृणु मत्प्राणवल्लभे। चण्डिका तन्त्र सर्वस्वं बटुकस्य विशेषतः। तत्र मन्त्राद्यक्षरं तु वासुदेवस्वरूपकं शङ्खवर्णद्वयो ब्रह्मा बटुकश्चन्द्रशेखरः। आपदुद्धारणो देवो भैरवः परिकीर्तितः। प्रवक्ष्यामि समासेन चतुर्वर्गप्रसिद्धये। प्रणवः कामदं विद्यालज्जाबीजं च सिद्धिदम्। बटुकायेति विद्येयं महापातकनाशनम्। आपदुद्धारणायेति त्वापदुद्धारणं नृणाम्। गुरुद्वयं महेशानि मोहने परिकीर्तितम्। बटुकाय महेशानि स्तम्भने परिकीर्तितम्। लज्जाबीजं तथा विद्यान्मुक्तिदमं परिकीर्तितम्। द्वाविंशत्यक्षरो मन्त्रः क्रमेण जगदीश्वरी। आपदुद्धारणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीं ह्रीं बटुकाय। आपदुद्धारणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीं ह्रीं बटुकाय। आपदुद्धारणाय कुरु कुरु बटुकाय रे ह्रीं बटुकाय। आपदुद्धारणाय कुरु कुरु बटुकाय रे। पातु नित्यं शिरसि पातु ह्रीं कण्ठदेशके। बटुकाय पातु नाभौ चापदुद्धारणाय च। कुरुद्वयं लिङ्गमूले त्वाधारे वटुकाय च। सर्वदा पातु ह्रीं बीजं भावोर्युगलमेव च। षडङ्गसहितो देवो नित्यं रक्षतु भैरवः। ॐ ह्रीं बटुकाय सततं सर्वाङ्गं मम सर्वदा। ॐ ह्रीं पादो महाकालः पातु वीरासनो हृदि। ॐ ह्रीं कालशिरः पातु कण्ठदेशे तु भैरवः। गणराट पातु जिह्वायामष्टाभिः शक्तिभिः सह। ॐ ह्रीं दण्डपाणिर्गुह्यमूले
च सर्वदा। ॐ ह्रीं बाहुयुग्मं सदा पातु भैरवो मम केवलम्। हस्सबीजं पातु हृदि सोऽहं रक्षतु पादयो। ह्रीप्राणापानौ समानं च उदानं व्यानमेव च। रक्षतु द्वारमूले च दश दिक्षु समन्ततः। ॐ ह्रीं प्रणवं पातु सर्वङ्गं लज्जाबीजं महाभये। इति श्रीब्रह्मकवचं भैरवस्य प्रकीर्तितम्। चतुर्वर्गप्रदं नित्यं स्वयं देव प्रकाशितम्। यः पठेत् शृणुयान्नित्यं धारयेत् कवचोत्तमम्। सदानन्दमयो भूत्वा लभते परमं पदम्। यः इदं कवचं देवि चिन्तयेन्मन्मुखोदितम्। कोटिजन्मार्जितं पापं तस्य नश्यति तत्क्षणात्। जलमध्येऽग्निमध्ये वा दुर्ग्रहे शत्रुसङ्कटे। कवचस्मरणात् देवि सर्वत्र विजयी भवेत्। भक्तियुक्तेन मनसा कवचं पूजयेद्यदि। कामतुल्यस्तु नारीणां रिपूणां च यमोपमः। तस्य पादाम्बुजद्वन्द्वं राज्ञां मुकुटभूषणम्। तस्य भूतिं विलोक्येव कुबेरोऽपि तिरस्कृतः। यस्य विज्ञानमात्रेण मन्त्रसिद्धिर्न संशयः। इदं कवचमज्ञात्वा यो जपेत् बटुकं नरः। न चाप्नोति फलं तस्य परं नरकमाप्नुयात्। मन्वन्तरत्रयं स्थित्वा तिर्यग्योनिषु जायते। इह लोके महारोगी दारिद्र्येणातिपीडितः। शत्रूणां वशगो भूत्वा करपात्री भवेज्जडः। तेऽयं पुत्राय शिष्याय शान्ताय प्रियवादिने। स्त्रूणां वशगो भूत्वा करपात्री भवेज्जडः। देयं पुत्राय शिष्याय शान्ताय प्रियवादिने। ॐ जपगर्गपतं मज्जं स्वयं देवप्रकाशकम्। इति ते कथितं देवि गोपनीयं सयोनिवत्। इति श्रीरुद्रयामलोक्तं श्रीबटुक